सिंध जो सुरीलो आवाज़ शायर भी आ वरी गाईंदो भी पाण आ शायर थींदो ई उहो अथव जेको इश्क में सटियल हुजे आशिक त ॼमण सां ई आशिक सिंध जो आशिक मदीने जो आशिक महबूब जो आशिक सहाबा जो आशिक आले मोहम्मद जो आशिक आशिक बिरोई में सब इश्क दुआ कयो त हिकड़े इश्क खां बची वञे अल्लाह अकबर कबीरा तू गुंडा गन मशीन इंसान ये दहे सर विड़ंदई डंडन सा ये गाल न समझाए बारानी मता अटके अजर कठोपी वार गाड़ी नता बजायो नारे तकबीर नारे तकबीर मां त पन्ने आके जुमो पढ़ायो उतां भगवा गाड़ी भी नंढी दुआ कयो त आश कवारी गाड़ी दे गाड़ी एड़ी वती दे जो अजी फरियाद वाली गाड़ी दे वाड़े वाह आशिक अल्लाह तुझे रोज़ी में बरकत दे अल्लाह तो माशाअल्लाह सब जो सुभान अल्लाहु अकबर मां आशिक तो चले पहुंच अची पहुंचो आया मौजूद हमदा थे सबरीन के अजरक टोपियो वरी पिंडाल में भी अजरक टोपी अज मां आशिक जे दावत ते अज मां आशिक जे दावत ते सिंध दुश्मनन के ललकारा पियो त असांजे सिंधो ते धाड़ो नाड़ो असांखे गुलाम न बनायो अज असां हिन ॾींहं ते पंहिंजे सिंध अमर सां वाइदा था कयो अजरक पाए टोपियो पाए नारा हणी तामल रत जे आखिरी कतरे ताईं सिंध जे खतारन सां जंग जारी रखंदा नारे सिंध नारे सिंध नारे सिंध आशिक चले पहुंच अची पहुतो आया वाट ते तनूर हो पची पहुतो आया आशिक बिरोही इन महफल में गम न कर तो वर्त बारा हाल बची पहुतो है सुभान अल्लाह वतन जी मोहब्बत में आखिरी गाल क्या मेहमान इलाही न रह जा वतन जी मोहब्बत